जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो कोमल दास साहू में। अउ अभी लोक रजनी के सफर लगातार चलत हे। आज हमन ह अभी कार्यक्रम दे के आहन सांगली, सांगली से कार्यक्रम खतम करे हन, अउ अभी ये तरफ नाला तरफ आहन घूमे बर। बहुत जोरदार नजारा हे हमर। जय जोहार पुरुषोत्तम भैया हे, मोहित मित्र हे, वैभव। बंजारे हमेशा अपन, हमर यहाँ भाभी सन, मतलब उखर घर भाभी सन जी, दिन भर मोबाइल में भिड़े रथे, दिन भर गऊ। इतना प्यार करथे भाभी सन, भाभी ते देखत होबे ना, एल कभू मत छोड़, गारी मत देबे, अब्बड़ मया करथे वो तोला। बड़ा जोरदार नजारा हे। मस्त नजारा हे, एकदम मस्त व्यू आत हे। बहुत अच्छा हे यहाँ का नजारा। आप सब जना एकदम मया करत हो, उम्मीद, संगवारी हो, हमर वीडियो ला मया दुलार देवो तो अच्छा व्यू आत हे। मैं नहाए टाइप दिखत मित्र, नी नहाव अब। सही देख ले। आप सब जन ला ओकर पर धन्यवाद, इसने मया दुलार देत जाहू, इसने दबा के लाइक करत जाहू, शेयर करत जाहू अउ देखत जाहू भैया हमर वीडियो मन ला। आहन नहाए बर नदिया, ये कोमल चाचा ब्रश वगैरह करके एकदम मुंह कान धोते हुए। चाचा जी, रहा ले ले, जीभी वगैरह करा तो हा। अब मैं सबो झन हा एकदम बहुत, चाचा दिखा, सकल ला दिखा दो। ते कपड़ा धोथस, कपड़ा ते धोथस। संगवारी हो, आज तो नहाए में भारी मजा आगे। वहाँ दे पुल के ऊपर ऊपर ले कूदे हे पुरुषोत्तम चाचा, मोहित चाचा, कोमल चाचा, सब झन कूदे हन। बहुत मजा आगे आज नहाए में। देख लेव नजारा नदिया के। अभी हमन हावन सांगली अम्बागढ़ चौकी में। यहाँ से बहुत जल्द निकलबो और जाबोन अतरिया खैरागढ़। आज के हे, नाइट में वहाँ करना हे। अभी हमन नहा खोर के आ गे हन संगवारी हो, अउ कार्यक्रम देख बाद में दे नाश्ता करत हन। सब ला नाश्ता मिल गे। बंजारे एक बार खाड़ रहे, तब ले एक बार अउ जाथे मांगे बर। अउ हमर साउंड वाले भैया भी गुलुम गुलुम खावत हे, हाँसत हाँसत। अउ संगवारी हो, मोर पास एक ठो वीडियो में कमेंट आ रहिस हे कि लोक रजनी के तबला वादक से हमला नहीं मिलाए हो ऐसे करके। तो ये हरे हमर तबला वादक तामेश्वर मानिकपुरी जी। ये हा लोक रंजनी का गोद पुत्र। ये बचपन से हमर लोक रंजनी टीम में तबला बजावत हे। जब हमर तामेश भाई हा छठवीं कक्षा में रहे हो का जी? नहीं, मैं छठवीं पढ़बे नहीं करे हूँ। छठवीं कक्षा में पढ़त रहिस तब के तबला बजात हे। बेचारा अभी सो गिस हे, नाश्ता खाए के नाम से जल्दी फट ले उठ के आत हे यार। एकर नहीं हो तो सो के उठ के ब्रश कर डरिस होही। ये बहुत छोटी उम्र से तबला बजात रहिस हे, तबाही टाइप के। एकर बड़े भाई मुकेश भी बजाथे तबाही टाइप के तगड़ा। अउ एकर हाथ में ना जादू हे, तबला बजाए में इतना जबरदस्त टाइप के मिलथे एला। पूरा हो गया, दीदी हो बजे के मारे। हाँ, दिखा तो, तामेश तो पूरा दिखा ना। तामेश के हाथ में पूरा फोरा आ गे तबला बजाई में, देखो ये दे। नाने चुन हे एकदम। एला सब ये तुमन हा एक संगीत वाले अउ तबला बजइया के दर्द देखो। पेट वाला भाई। ए पेट वाले लेशांत, ये लेशांत हरे कन्हैया चौधरी के लड़का हरे। राम राम भाई हो। कन्हैया भैया तो बहुत अच्छा है, लेकिन ये लेशांत लड़का बहुत ही लफड़ है। थोड़ा बेरजट्टा बहू के हाँ। अपन तारीफ। हमर सब संगवारी मन ह नाश्ता करे बर आ गे हे, हमर पप्पू भैया भी आ गे हे। कीबोर्डिस्ट। हाँ, पोहा मिलेगा ना भैया? हमर ओमन भैया, पुरते चाचा जी भी आ गे हे नाश्ता करे बर। लड़की मन सब नहाए ल गे हे, अभी नहीं आए। लड़की मन ला कौन पूछा? गे हन बाजार अतरिया। आज बाजार अतरिया में हमर प्रोग्राम हे, यहीं आज रात गुजारना हे। सबके हालत पस्त हो गे हे। नहीं, मैं ठीक हूँ, मैं खुश हो गई, काबर बताऊँ? हाँ। ये चाट ठेला देख के दिल खुश हो। हमन बाजार अतरिया में पहुँच गे हन और यहाँ नाश्ता भी करत हे करैया मन ह, बाकी मन बलाए हूँ। और ए तरफ खाना सब्जी वगैरह सब बने के चालू हे। ये तरफ दबा के खाना चलत हे। दो ठन समोसा मोर और महेंद्र के, है नी महेंद्र? लेवव संगवारी, आप मन ला मेहर बाजार अतरिया के बाजार के थोड़ा सा दर्शन करा देत हों। हमन अभिन बाजार अतरिया म हावन, बाजार तरफ आहूँ। ए तरफ देख सकथो बाजार अतरिया के बाजार ला। यहाँ डोसा, चाट वाट, सब चीज इत्यादि इत्यादि सब चीज मिलथे। यहाँ हमर गायिका महोदय अन्नू बुआ और हमारी मौसी जी, ये बच्चे डुग्गो के लिए डॉल लाने गए थे। ये बहू है क्या? बहू है क्या? हाँ, ये बहू है। हाँ। तो संगवारी हो, कोन कोन मिठाई खाहू तेला बताओ। बहुत से मिठाई हे नाना प्रकार के। ये बाजार अंदर के हरे माहौल। ये बाजार अतरिया के स्थापित माँ दुर्गा जी के प्रतिमा। आज दशहरा है, दशहरा के मेला लगे हुए बाजार अतरिया में। चलो देखथन बाजार अतरिया के मेला मन ला। आज मौसम बहुत खराब है। आज प्रोग्राम होगा कि नहीं होगा? होगा, होगा। ये लोग डीजे में डांस कर रहे हैं, बगल में डीजे बज रहा है उसमें। पायल दीदी, तो स्टेप वो वाला मार तो, वो वाला नहीं, ये वाला, ये वाला। मोला समझे नहीं। जोरदार बारिश होने के कारण हमारे संगीत पक्ष के सभी वाद्य कलाकार यहाँ पे विश्राम करते हुए, और ये हमारा मंच है, मंच पूरा झिल्ली से ढका हुआ है। अब चलते हैं मेकअप रूम की ओर। मेकअप रूम हमारा इस प्रकार से बना हुआ है, बहुत बड़े प्रतिमा है यहाँ पे। ये वाले रूम में लड़का मन हा तैयार होबो, और ये वाले रूम में, ये रूम में बता दूं। और ये रूम में हम लोग तैयार होंगे। फिलहाल अभी मेरा गला बैठ गया, पर रात में एकदम ठीक हो जाएगा। तो आप लोग मोरो गला बैठ गए वो। का बनात हस वो? अबे का रे? चलो। चलो संगवारी हो, अब हम तैयार हो गए बिल्कुल। अब थोड़ा देर में बिल्कुल स्टेज पे जाना है, 5 मिनट बसे। हमारा टाइटल बजे शुरू हो गया, जाना है स्टेज में। बाकी और बोलो। ये हमर चंद्रमुखी, हमर ग्रुप के चंद्रमुखी। पायल डांस सिखा दे। बंजारे बना ना। गाना बंद हो गई। जा, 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 जा। बाजार तरिया में कार्यक्रम दे के आत हन और पप्पू भैया के ससुराल जात हन, कुसुम कसा। पप्पू भैया अभी ससुराल में जम के खातिरदारी करने वाला हे पप्पू भैया हमर मन के। सब झन अभी नहा रहे हन, हमर मंगेश भैया गाड़ी चलात हे। और ये हमारे तामेश्वर दास मानिकपुरी जी। सोनू सुते हे बेचारा। डुग्गू बेटा, नहा रहे हो? सब के सब अभी नहा के बाहर दे। दशरथ भैया, ते कुछ मत बोल। हाँ, कुछ बोल ना, ते बोल ना। भूख लगत ना भाई। 1.5 घंटा मिल जाई तो भूख में भात है। अभी जस्ट 15 मिनट के बाद हम कुसुम कसा पहुंचने वाले हैं भैया। वहाँ जाइएगा और दबा के भाटा मुरई खाइएगा। अउ काली सरी नहीं बता हो यार, ऐसे कह दी तब। काला दे डरी हो। ये लाइट वाले भैया, खिलेंद्र भैया। भैया, खिलेंद्र भैया, आप कुछ बोलना चाहेंगे? जय माता। जय माता। अउ खिलेंद्र भैया के असिस्टेंट चुन्नू नीलमरकर जी। हाँ, दशरथ भैया। पप्पू के ससुर हा कुकरी नहीं खवाई, जिंदगी मतलब कुकरी बंद। सबके कपड़ा लत्ता कचा हे। देखो, बस में हमर लगातार सफर चलत हे, इस प्रकार से नजारा हे, पूरा कपड़ा लत्ता मन सूखा हे। डुग्गू बेटा बहुत मस्ती करत हे। डुग्गू बेटा, बेंदरा देखेस, बेंदरा? ओ बेंदरा, बड़े बड़े बेंदरा रे, ये बड़े बड़े घोड़ा। हमारा जानता है, समझ दोनों कोई कौन है? कौन कौन हरो? ये दोनों के दोनों चिंकी मिंकी, दोनों के दोनों एक सूट में रहिथे हमेशा। इकर मन के जोड़ी अक्सर तुम मोर अन्य वीडियो में भी देखे हो, इकर मन के जोड़ी कभू नहीं छूटे। ए मन हा नांग नांगिन हे। बस भाई, इसने रथन सबके सब एकदम मस्त एंजॉय करते हुए। हमन ला सफर तक पता नहीं चले पड़े भाई। यहाँ तो देखो ना, सबके सब टुकुर टुकुर देखते, मोर दिल ह धुक धुक करत रहते। कब सोही, कब आराम करही, मगर आराम करे के नाम नहीं ले, सब ला टकटकी बीमारी लग गई। जरूर, जतिक जन देखा तो कुसुम कसा दल्ली राजहरा। हाँ, कुसुम कसा दल्ली राजहरा। जतिक जन ला अगर समय मिली, वीडियो देख पाहू, तो फिर जल्दी जल्दी पहुंच जाओ। 10:30 बजे ले कार्यक्रम स्टार्ट हो जाए। गदा गच्च देखो, सब्सक्राइब करो। ईमान से मैं झूठ नहीं बोला था। कोमल के जो चैनल है ना, वो सही के चपकना है, ठटा ठटा नहीं चपकना है। गदा गच चलथे ओकर चैनल हा। हाँ। कोमल साहू के चैनल गदा गच चलथे। हम कुसुम कसा पहुंच गए हैं, डोंडी, जिला बालोद, विकासखंड, और ये कुसुम कसा के ये जगह में हमर मन के आज विश्राम के जगह दे हे। देखथन संगवारी मन का करत हे। सबके सब पहुंच चुके हैं। खावे का? अरे वाह, क्या खा रहे हो? पता नहीं। ये है भागवत, भागवत दिखा तो, गुड्डू दिखा। ये दे दे। पाना जी। ये भजिया खाते हैं। ये जो डुग्गू, जो बार बार हम आप लोग वीडियो में दिखाते हैं, डुग्गू डुग्गू ऐसे करके ना, ये डुग्गू और ये उसका पिताजी भागवत, और जो हमारे लोक रंजनी के गायिका है महेश्वरी उइके जी, ये डुग्गू की मम्मी हरे। कुसुम कसा के स्कूल में बहुत ही सुंदर माँ सरस्वती जी के मूर्ति विराजमान है, स्थापित है। हाँ, तामेश भैया जी, कुछ बोलेंगे? एकर दाढ़ी कामे कटही, तामेश के दाढ़ी कामे कटही। चलिए, ये खा। ए दे, कोमल भाई मुरकुल दे, एमे का अगरबत्ती जलही जी? ये मैनेजर बने के लिए खास कोमल। ये मोर दोस्त है, एती, एती। ये करके दृश्य बड़ जोरदार है यार।